गुड मॉर्निंग दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गंगा मोहले आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल मोहले म्यूजिक लाइव में। अगर मोर चैनल में पहली बार आए हो त क्लिक करके बेल आइकन ला टच कर दे। दोस्तों, हमन आए हवन गिरौदपुरी धाम, त देख सकत हो जम्मो संगवारी मन ह देख उत्ता दूर काम में भिड़े। देख तो, तो का कटेल देख तो, अरे गजब। देख तो पहली। आज हमन एदे गिरौदपुरी आए हवन जोंक नदी में, त खाए पिए के सुबह सुबह व्यवस्था लगे हवन, सब एदे साग सब्जी वगैरह सब पूरा बकायदा। पूरा एदे पूरा टीम आए हवन, लड़का टीम पूरा एदे, अउ एदे हाथी में आए हवन हमन सबो झन बैठ के। सब्जी उब्जी पउलत हवय, अउ बेचारा एदे फूक फूक करत हवय, अउ मैं ह थोड़ा ज्यादा काम करत हवं, त अभी मोर में टाइम नहीं है। आप मन ला मैं बाकी किस काम ला वो बतावत हवं, त आप मन थोड़ा लाइन में लगे रहिहा। चटकू छन नदी में आए हन, आप मन देख सकत हो पूरा नजारा। सुबह के अभी 6 बज चुके हवय, पूरा अभी आवत है, बहुत आदमी आ चुके हैं, बहुत आदमी अभी आवत हवय। ओके, भीड़ लगत हे, अभी लगे नहीं है, अभी पूरी तरीका से नाश्ता वगैरह सब होटल करे के सब बाकायदा है पूरा। सब अपन अपन जुगाड़ में लगे, सुबह खाना पीना, नहाना वगैरह के सब पूरा लगे है। सुबह तक लाइन अभी पूरा दुकान सुकान लग गए हवय, सब एदे भीड़ भड़क्का हवय पूरा। यह जोंक नदी के दृश्य सुबह सुबह के अभी 6 बजे हवय, देखा ना अभी बाकी भीड़ बढ़ते जावत हवय। के दृश्य म बाकायदा यहाँ खाना वाना बने, सब चीज पूरा। देखिए, यह नदी, एला जोंक नदी किथन, एमा नहाना वगैरह सब होथे, आदमी फ्रेश वगैरह नहाना भी होथे यहाँ से सब। आप मन देख सकत हो, के माध्यम से पूरा सब लगे यहाँ भीड़ है, पूरा बाकायदा यहाँ सब आना जाना सब लगे लगे हुए हैं। देख सकत हो पूरा यहाँ सब नहा धो के रहिथे सब। ये जोंक नदी के दृश्य हे। सुबह सुबह हमन जाथन भाई ड्यूटी मा, पूरा लगे सब डहर। जोंक नदी के लंबाई से लेकर पूरा सब एक नजर दृश्य, पूरा पब्लिक देख सकत हो आप मन ह, वहाँ तक पूरा आदमी च आदमी है। पूरा जोंक नदी है जो कि बहुत लंबा और चौड़ा हवय। हमन एदे आए हन नहाए ला जोंक नदी में। अब हमन ह नहाबो, नहाने वाला हन, त आप मन लाइन में लगे रहा। अभी हमन ह नहाथन ये जोंक नदी में। जोंक नदी आलदूस। हमन हो गए नहा खोर के रेडी, और हमर एती बनत हवे सब्जी। त हमर का किथा तेन ह बनावत हे दबा दबा के, खाबो सब दबा दबा के। देखा चूल्हा में बनत हवे बंधा अउ आलू, अउ हवा एमा सब झन चालू। सब्जी के चिखना हे, त बचे खोचे मन जावा नहा उहा के बकायदा आवा जी। हमन हो गए नहा खोर के तैयार, चुर के भात साग अउ खाबो हमन मिल के दहेलबो। ओकर बाद हमन ह मेला ला घूमबो। हमन अब खाबो, भूख लगत हे, आपो मन खा ला। एक झलक देखा सबो। अरे, ओए, ओए, लिफ्ट में डाल, डाल, वीडियो डाल। भैया जी। यो हमर गाड़ी अब चालू हो गए, हमन एमे नहा खोर के खा पी के बाकायदा तैयार हो गए, हमर टीम भी तैयार हो गए। अब हमन जात हन छाता पहाड़ घूमे बर। आप मन देख सकत हो मोर टीम पूरा तैयार हो गए हवय, सब चीचू चूचू मन सब पूरा बैठ गए हवय। अब हमन छाता पहाड़ निकलबो, ड्राइवर भी इधर रेडी हो गए हवय। त उधर बैठू जी। छाता पहाड़ आ गए हवन और छाता पहाड़ में हमन अभी घूमत हवन फिलहाल बाबा जी के साथ। पूरा आप मन देख सकत हो, ये पहाड़ के दृश्य आप मन देख सकत हो, पूरा छाता पहाड़ जो कि बहुत भीड़ लगे लगे हे। छाता पहाड़ यहाँ बहुत आदमी रहथे, यहाँ बाबा जी धुनी लमारी 6, पूरा यहाँ सब सुविधा लगे गए, पुलिस वगैरह भी सुविधा है यहाँ प्रशासन के। ये हरे छाता पहाड़, आप मन देख सकत हो पूरा, ये हरे छाता पहाड़ जो बाबा जी 6 महीना ले धुनी लमाए रहिस हे। पब्लिक यहाँ आ चुके हैं, बहुत आदमी यहाँ देख सकत हो आप मन ह। ये हरे बाबा जो कि संत है, बहुत बड़े नाम है एकर। जय सतनाम। देख सकत हा कितना भीड़ लगे हे। अरे पहाड़। तो देख सकत हा बाबा जी, हमर पीछे बाबा हे, आवत हवय। बहुत भीड़ लगे हवय यहाँ, देख सकत हो आप मन। राधा पहाड़ के दृश्य ला, पूरा यहाँ पूरा मंदिर सब लगे हुए हैं। यहाँ पहाड़ी बाबा जी जो धुनी ला मारिस यहाँ, और देख सकत हो पूरा मंदिर वगैरह सब बने हवय बाकायदा से। छाता पहाड़ मंदिर जोड़ा जैतखाम, यह है छाता पहाड़, चारों मुड़ा जाके रास्ता है। यहाँ बहुत लाखों हजारों भक्त आथे यहाँ दर्शन करे बर। बोल घासीदास बाबा की जय। बोल गुरु घासीदास बाबा की, सफरा माता की, अमरावती माता की, महंगूदास की। ये पहाड़ के दृश्य को हजार संख्या में संत मचे हुए हैं यहाँ। पूरा प्रसंग प्रति सब चलत रहिथे यहाँ। हर प्रकार के संत यहाँ पधारे हुए हैं। पूरा छत्तीसगढ़ नहीं, पूरा ऑल इंडिया के आदमी यहाँ आए हुए बाबा जी के नाम छाता पहाड़ में। आप मन देख सकत हो सबके रहे बसेरा, खाना पीना के सुविधा, भंडारा वगैरह हर चीज यहाँ लगे हुए हैं बाबा जी के छाता पहाड़ में। ये छाता पहाड़, ये मोर टीम, मोर गांव के आदमी मन सब आए हुए हैं। आप मन देख सकत हो पूरा यहाँ कई प्रकार के संत यहाँ आए हुए हैं, जोत जलत हे यहाँ। छत्तीसगढ़ के हर संत आए हुए हैं यहाँ पर। नारियल ला छिलन मोरो भाई यार। ए हरे जंगल, पूरा छाता पहाड़ के ऊपर म आए हन हमन ह। आप मन देख सकत हो, चारों मुड़ा जंगल ही जंगल हे। ऊपर में बाबा जी के जैतखाम हे। यहाँ पहाड़ जैसे, छाता पहाड़ जैसे दृश्य हे, यहाँ रहिथे पूरा आदमी मन ह। आप मन देख सकत हो वीडियो के माध्यम से। अउ हमन अभी चढ़े हवन छाता पहाड़ के जंगल ऊपर। देख सकत हो पूरा हमन छाता पहाड़ के जंगल में चढ़े हुए हन अभी देखे बर। त हमन पूरा देखत हन अभी, घूमत हन अभी, अउ ऊपर जाबो अभी। त आप मन लगे रहा, आप मन जंगल ला अउ दिखाबो। हमन जात हन पहाड़ ऊपर देखे ला, अउ दूसरा मंजिल म देख सकत हो, चप्पल उप्पल निकाल दे रहे हैं। जात हन पहाड़ के ऊपर, पहाड़ के ऊपर के दृश्य म जैतखाम वगैरह सब हे। बोल गिरौदपुरी धाम की। पहाड़े पहाड़ हे, आप मन देख सकत हो यहाँ छाता ऊपर के पहाड़ में पूरा पहाड़ दृश्य। हाँ संगी हो, देख सकत हो पहाड़ के अंदर दूसरा मंजिला में पहुंच गए हैं। देख सकत हो चारों मुड़ा पहाड़ ही पहाड़ है, पूरा घिरे हुए चारों तरफ से। आप मन देख सकत हो, ये सामने वाला देख सकत हो पूरा एकदम पहाड़ है, ऊंचा में पूरा पेड़ वाले जोड़ा जैतखाम भी यहाँ ऊंचा में जैतखाम है। बोल गिरौदपुरी धाम की। ये हरे बाबा जी के चिन्हा जैतखाम के बरोबर है, घूमित हे, आप देख सकत हो ऊपर में भी हे। हमन चघ चुके हैं पहाड़ टॉप में, ऊंचा में जोड़ा जैतखाम के आगे में हवा हे दे। में जंगल हे पूरा, हमन चल गे हवन। देख सकत हो, चलो पहाड़ ही पहाड़ हे, पहाड़। वो जंगल में जैतखाम हे पूरा चारों मुड़ा। कुंडी के बंदर वगैरह, ये सब बंदर ह गाँव की तरफ से हट के रहिथे, मन खाना, मतलब कुछ भी खाए के चीज ला मांग के खा लेथे, मांग लेथे आराम से, कोई नुकसान नहीं पहुँचावे। आप मन देख सकत हो लाइव ये दे, कुछ खावत हे तो पूरा देख सकत हो बंदर वगैरह पूरा मांग मांग के। अउ ये हरे पंचकुंडी, जो बहुत बड़े, जो छाता पहाड़ की तरह से है पंचकुंडी, सब स्रोत वगैरह सब रहते हैं यहाँ। बहुत सारा दृश्य मतलब झलक के माध्यम से आप लोग दिखाता, लाइन में लगे रहा। के दृश्य आप मन देख सकत हव, ये हरे गेट प्रारंभ होवत हवे पंचकुंडी के। पूरा दुकान वगैरह सब आप मन देख सकत हव, पूरा दुकान वगैरह सब लगे लगे हवे। ये हरे पंचकुंडी के आप मन दर्शन कर सकत हव आप मन ह, दे जैतखाम हवे पंचकुंडी हे। ये हरे गिरौदपुरी धाम के पंचकुंडी धाम, जहाँ जल स्रोत वगैरह हे, सब देख सकत हव आप मन ह वीडियो के माध्यम से बाबा जी के। ये हरे पंचकुंडी। धाम के ऊपर के जैतखाम मन देख सकत हव, बाबा बैठे हे। पंचकुंडी धाम के पहाड़ के ऊपर के आप मन देख सकत हव, पूरा पहाड़ वहाँ सब देखे बर गे हवे जैतखाम का। ए हरे पंचकुंडी धाम, चघत हे झंडा यहाँ। टीम अउ सब झन आए हन, बकायदा कोनो सेल्फी लेवत हे, कोनो कुछ लेवत हे, त हमन घूमबो जंगल म। हमन जाबो जंगल, जंगल म करबो का जी? चलो सबो झन जाथन, जाथन सबो झन घूमे बर ये वाला जंगल म मंगल करे बर। चलो गाइस, चलो, कम ऑन। बकायदा ए धने चड्डी उड्डी म आगे गड़बड़ा गे। तन तन जंगल म घूमे एती बर, त पहुंचने वाला हवन गिरौद कुतुब मीनार देखे बर। त ये हर जंगल आबादी वाले, एकदम कुछ नहीं एती बर हमर छोड़। बाकी दोस्ती यारी म सब, एमा सब घूमत हन। ए मजा लेत हन। बाकी अब गिरौद जाथन, अब निकलने वाला हवन ह, गिरौद जाबो अब। बहुत घूम डरेन हमन ह, अब जाथन अब गिरौद कुतुब मीनार ला देखबो अब। सब दोस्त हमन ह देख खीर मिली से खीर उर ला खावत हन बकायदा, सब झन एकदम बैठ के सीट गद्दी म। अबे देख खाबो, खाए के बाद हमन जाबो भंडारा म, सब झन मस्त भंडारा म खाना वगैरह मस्त खाबो, फिर घूमबो। ये मेला कुतुब मीनार सब कुती एती उती सब लोग कुती देखबो बकायदा से बढ़िया भंडारा हे। सकत हव, ये मेन गेट से आगे वाला ये रोड हे, जो कि सब भुइयां नापत हे। ये नापत नापत बड़े मंदिर में जाथे, पूरा आप मन देख सकत हव, चटाई वगैरह भी डसे हवय, बाकायदा चारों मुड़ा दुकान हे। और ये बड़े मंदिर तक अपन मनोकामना ला मांगथे पूरा करे बर, है कि नहीं? पूरा ये एक टीम हवन, पूरा एक टीम हवन है, पूरा से जहाँ से आपको हमको बस कि नहीं नापा में तो, लेकिन सब जहाँ से देखत देखत बाकायदा चारों तरफ दुकान ही दुकान लगे हुए हे। ये देख सकत हव आप मन, पूरा दुकान ही दुकान लगे हुए हे। पूरा बड़े मंदिर के जात में 2 किलोमीटर तक लगभग। ये सब देख सकत हव आप मन। सब झन पूरा एक बड़े मंदिर जात हे, पूरा भुइयां नापे जात हे। आप देख सकत हव, पूरा 2 किलोमीटर से भुइयां नापत हे अपन मनोकामना के लिए। पूरा सब मस्त बाकायदा से पूरा सब देख सकत हव, पूरा नापत हे भुइयां, यहाँ से वहाँ तक पूरा दुकान वगैरह बिल्कुल लगे हुए हैं। सब जाथे करे बर सेवा म। ये हरे कुतुब मीनार प्रवेश द्वार। अरे गिरौदपुरी के श्वेत खाम बड़े वाला, जेला कुतुब मीनार हमन ह बोलथन। आप मन देख सकत हव, पब्लिक बहुत ज्यादा हे, शाम के समय हे अउ अतिरिक्त मात्रा में जनसंख्या बढ़ने वाला हे कुछ समय पश्चात। आप मन देख सकत हव, ये सब कुतुब मीनार हे, नजदीक से आप मन दिखाथन। कुतुब मीनार आप मन देख सकत हव, बाकी से नजदीक से आप मन दिखावत हन, आप देख सकत हव, ये बाउंड्री हे, वहाँ स्विमिंग पूल सब लगे हुए हे बाकायदा, वहाँ से प्रवेश द्वार हे अंदर जाए बर। ये हरे प्रवेश द्वार कुतुब मीनार, ये हरे अंदर के दृश्य। ये हरे कुतुब मीनार के अंदर के हिस्सा, आप मन देख सकत हो, पूरा शीशा शीशा से घिरा हुआ है अंदर। जय जय जय। अरे अंदर के कुछ हिस्सा आप मन देख सकत हो थोड़ा सा। ये हरे कुतुब मीनार के आप मन देख सकत हो नजदीक से वीडियो। ये अंदर के हिस्सा है, पूरा एक ग्राउंड, जेमा पब्लिक मन सब आए हवय, आप मन देख सकत हो पूरा। ये कुतुब मीनार, कुतुब मीनार में हमन अंदर में आए हवन ए दे। ये कुतुब मीनार आप मन देख सकत हो, बहुत बड़े है, ऊपर से नीचे तक पूरा आप मन देख सकत हो, चारों मुड़ा बहुत पूरा टाइल्स वगैरह सब बाकायदा लगे हुए है, कमल फूल वगैरह सब बहुत सारा है, गमला वगैरह भी लगे लगे हवय, पूरा चारों मुड़ा खुला है, पूरा मैदानी है, आप मन देख सकत हो। बहुत बड़े एरिया है, आप मन देख सकत हो, बहुत फीट लंबा चौड़ा है, बहुत ऊंचा है। यहाँ ये हरे प्रोग्राम स्थल, आप मन देख सकत हो, सांस्कृतिक कला, सांस्कृतिक प्रोग्राम, मतलब भजन वजन पूरा सब प्रोग्राम होथे हमर मन के यहाँ। ये हरे प्रोग्राम स्थल, ये हरे प्रोग्राम स्थल। ये हरे बड़े मंदिर के प्रवेश गेट। हमन ह प्रवेश करके यहाँ से जाबो हमन ह बड़े मंदिर अंदर। अपने वाला मन नापत हे श्रद्धालु मन ह। जय सतनाम। आप मन देख सकत हव, ये हरे बड़े मंदिर के प्रवेश द्वार। बहुत आदमी ह लगे लाइन म। ये हरे मंदिर के दृश्य, आप मन देख सकत हव पूरा। ये हरे बड़े मंदिर के संगवारी हो, ये हरे बड़े मंदिर, मेन मंदिर ये हरे, जो कि आप मन वीडियो के माध्यम से देखत हव। ये हरे घंटाल, यहाँ सब रहिथे गद्दी म, सब यहाँ मंदिर। बड़े मंदिर आप मन गिरौद के हैं, आप मन देख सकत हव वीडियो के माध्यम से। पूरा यह चारों मुड़ा का दृश्य है, बड़े मंदिर के सामने के दृश्य है। इस तरीका से हवय बड़े मंदिर के नज़ारा है।